नामवा अतया जो के दिन मन है ये भी बीतरबा। आहो बाबा। ए हो गो राहो तो राहो। ए हो लगाबे हो हमका करिया। अतयाजू वह के दिन मने एहो भी प्रभा। आए जय आहा। आहो दी बाबा आहो कौन जरूरिया हो। आइए हम रे दुआ अरिया। अतयाई बेन करलन ए हो भी विप्र। बैठिए बाबा। रे बाबू, तोहर की नाम छियै बाबू? बाबा, हमर नाम छियै रणजीत। खुश रह बाबू। बाबा। हाँ, बोलो बाबू। बैठिए न पहने अपना। हे यो भीतर बाबा। हाँ, बोलो नुनू। अहाँ जे चीज भोजन करबै, कोन चीज भोजन करबै बाबा? ए रे नुनू। हाँ बाबा। हम अभी भोजन नहीं करबो। हाँ बाबा। बाबू रंजीत। हाँ। तोहर माय बाबा कतऽ गेलै? ए हो बाबा। हाँ, बोलो नुनू। हमर माय बाबा नहीं छै घर पर, हम अकेले छियै। ई जे देखै छ कैमला रहल, सब हमरे पर जिम्मेवारी दे के गेलै यो। ए रे बाबू। हाँ हो भीतर बाबा। बाबू, हमरा तोरे माँ और बाप सब जरूरी छै बाबू। भीतर बाबा हो, तू पानी पीब? नहीं बाबू, हम पानी नहीं पीबो। कि भोजन करब, तू हमरा बता दे। बाबू। हाँ बाबा। तोरा द्वार पर हम भोजन अभी नहीं करब जब तक तू अपना माँ बाप के न तू बोलेब। हे यो बाबा, माय बाप अभी काम पर छै, हमरा ई काम के रखवारी बना के गेलै यो। ओ। बाबा। हाँ, बोलो बाबू। एको गो एमे से काम चोरी भए जेतै तऽ मारते मारते पीठ के चाम उधारि लेतै। रे बाबू। हाँ बाबा। तोहर माँ बाप गेलै कतऽ? ए हो बाबा, हमर माय बाप गेलै यऽ सुजागंज बाजार आह। सुप्ती मनी बेचे के लिए। बाबू रंजीत, जा तू अपना माँ बाप के बोला के ले आबो। ए हो। हे हो बाबू। हाँ बाबा। तू माँ बाप के सुजागन बाजार से हाँ बोला के ले आबो कि माँ बाप के कहिए गे माँ, अपना द्वार पर एक विप्र ब्राह्मण आबि के बैठल छौ, तोरे से भेंट करतौ। बाबा यो कहै छै माय के जीव गाय सन के, बाप के जीव कसाय सन के। हाँ। बाबा यदि आय में से एको कहीं में चोरी भए जेतै त मारते मारते हमरा पीठ बोकारि लेतै। ए हो बाबू रंजीत। हाँ बाबा। अगर तोहर एको कहीं में चोरी है तो हम जोरा लगा के देबा। बाबू हम तोरा दुआर पर रखवारी करे छिया, तू जा माँ बाप के बोला के ले आबो। बाबा हम नहीं जेबो हो, नहीं जेबो, हमें नहीं जेबो हो। ए हो बाबू। हाँ बाबा। 7 दिन 7 रात के ही हम भूखल छियै। बाबा अगर तोरा दुआर पर हम मर जेबो तो तोरा ब्राह्मण बोध लग जेतौ। हे यो बाबा, अपने दही चूड़ा खेबै कि जे खेबै, हमरा गहबर में सब कुछ राखलिए। बाबू ये ब्राह्मण यही ये माता यह माता हो दुलरवा ये माता हो ये आ रे बाबू रंजीत। हाँ बाबा। विष्णु ससिया पर राम चंद्र शंकर जी उमा राम नाम का लूट है। आहो लूट सके तो ले लूट, अंत समय पछता आहो जब तन से प्राण जाए छूट सिया। बलराम चंद्र शंकर जी उमा ए हो पवन वीर। आए हे जय हो। ए हो पवन वीर। आयो आ चलो चलो हरिया सेवक के द्वार पर जना छै। ए हो पवन वीर, हरिया सेवक पुरवई के जजमान लगैया। आए हे जय हो। हे हो पवन वीर। हाँ बाबा। चलो चला आए पटनापुर। ठीक छे चलियो। हरिया सेवक के द्वार पर जना छै। ठीक छै बाबा, चलू। आहो चल चल हनुमान, पवन वीर चल हो पटना। ए हो चल चल हो हनुमान, बाबा नबीर जई भैया। पटना के सीमान। आए हे जय हो। ए हो पवन वीर। हाँ बाबा। ई पटना के सीमान में तीन गो बात फूट गेल छै। हे हो पवन वीर। हाँ बाबा। कोन रास्ता पर पटनापुर जैते हरि जजमान के द्वार पर? हे हो पवन वीर, एतऽ से देखलो नहीं छै पटनापुर हरिपुर के हरिदास के द्वार। हेलो आ। पवन वीर। हाँ बाबा। हे हो पवन हेलो। वीर, देखो देखो, यही चौघटिया इनार मोर एक गबार गाय चरा रहल या, घंटी के आवाज आ रहल या। चला चल कर एकरा गाय के ढोराय के पुछबै ए कि हो गाय के ढोराय। ए हो बाबा, कते जेना छौ तोरा? हे हो बाबू, गाय के ढोराय। हाँ। हमरा पटनापुर जाना छै हरि जजमान के द्वार और पर। अभी आप हैं दक्ष कुमार, इन्होंने शानदार बाबा। भगवान के दरबार में, हेलो, आप हैं दक्ष कुमार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए पुरस्कार भेजे हैं। पुरस्कार के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। भगवान बाबा ये करे यही घर में। समाज बाबा ये देते विद्या के बनना बनना। बाबा ये ओ करइए हो ये घर में। ए ये बाबा ये वो करइए हो ये घर में। हे गे विद्या के देवी सरस्वती के माय, भगवती के माय, हे गे देतई के दानी बाबू के बना आइए। बाबा ये करे यही घर में। ये विद्या के देवी सरस्वती ये माँ, ये देवई धन के लक्ष्मी ये बनना बनना रे। बाबा। हाँ, बोलो गाय के ढोराय। अपने जेहन बात बाजे छिए ए महात्मा बाबा, अपने जे एहन भाषा निकाले छिए यो, किया ओकर छोड़ा के दोसर के द्वार पर नहीं जा सके छिए? हे हो बाबू, गाय के ढोराय। हाँ बाबा। आए हमें हरि जजमान के ये मेहमान हैं। आ हरि जजमान कुन हमरा लिखैया। बाबा, हने सुनियो ने। हाँ, बोलो नुनू। आए हमरे मेहमान भए जाइयो। ए हो बाबू। हाँ बाबा। आ तू हमरा कतनो कुछ कहबा या तोरा तू हम नहीं मेहमान भए सकै छु। बाबा जी ओ। हाँ, बोले नु। जात के डोमा लागैये, ओकरा दुआर पर तू जाय ले चाहे छो। हम जात के जादव जी छियै, तैयो न हमरा दुआर पर जेबो? ए हे बाबू गाय के भोराई। हाँ बाबा। ई भक्ति में जे श्रद्धा दिल सब पूजै छै, ई जात पात के ने बुझै छै। ई भक्ति बाबू बहुत महत्तम चीज छियै। एने सुनियो न बाबा, आइटा हमर बात मानियो, आइ चलियो हमरा हे दरवाजा हे पर। बाबू। हाँ। आय तू हमरा छोड़ दे, आय तू हमरा हरि जजमान के बतिया बता दे। हमरा द्वार पर नहीं जेबा? नहीं बाबू, आ नहीं जेबा तेरा द्वार पर। बाबा जी ओ। आहा, बोलो बाबू। जब अपने नहीं जाय ले चाहे छियै, हरिया बाबू के दरवाजा पर जेबै? हाँ बाबू। हे, ई रास्ता देखे छो बाबा? हाँ। यहाँ दिन सीधे चलि जइयो। हाँ, बोलो। आगा में पुल्ला मिलता। ओकरे बगल में छै हरिया के घर। और बाबू, ओकरा कोनो पहचान छै? बाबा जी ओ। हाँ, बोलो न। ओकरा दुआर पर बहुत एक कैम लारल है, त सूप बुन के सगठे लारल है त। ए हो बाबू गाय के ढोराई। हाँ। यहाँ रास्ता जेते ना? सीधे चलि जइहो, एने ओने जेबो फेन तू हमे हमर कोई दोख नहीं जे हम गलत रास्ता नहीं बता रहल छियै। ठीक छै बाबू, अब तू बता दिल, ओकर पहचान भी बता दिल, तऽ हम ओकरा द्वार पर जा सकै छी। ठीक छै बाबा। आहो, चाल चाल हनुमान, पवन वीर चाल हो पतन तूर हो हौला। ए हो चाल चाल हनुमान। चलो हनुमान जी। पावन बिन जइबे पटना तो रये। आ आ होले पतो सचल। ए हो पवन बिन एक कोस हो गइबे। हे हो दुलरुआ होते सर को ओ सजमलो, हनुमान पवन वीर चुमलो हो पतना तूर हो हल्ला। ए हो एक कोस के लिए। चलो पवन वीर। पावन बिन कोसाये दोसारो ये। ए हे हे पवन वीर, देखो देखो, ई बाबू गाय के ढोराई जे बदल कर रहे, सही बदल कर रहे कि हे हो बाबा, एकरा दुआर पर अशोका वृक्ष के गाछ छै, यही मेन रोड के बगल में, और ओकर पहचान छै कि can चीर चीर के द्वार पर लारल हेतौ, वहाँ हेतौ हरिया डोम के घर। ए हे बाबू। हाँ बाबा। देखो, यह छियै हरि जजमान के घर। हे हे बाबू, हरि जजमान घर छ कि आंगन छ? आवाज लगा दियो न बाबा। थोड़ा बाहर भऽ के भेंट मुलाकात कैले। हरि जजमान, ए हो बाबू हरि जजमान, घर छ कि आंगन छ, तोरा द्वार पर विप्र ब्राह्मण बाबा आयल छ। आए जय हो। तू कंता आबि के तू भेंट मुलाकात कैले। पवन वीर, हाँ बाबा। ए हो पवन वीर, हाँ आवाज लगा दिलिए हरि जजमान के, उ घर से आवल होते थोड़ा आराम करे। से नहीं तो बाबा मर जाइयो। ए हो जाला दिशा आबी हो हरि जी, बाबा आबी हो अपन दुआर। ए हो जाला दिसया भी ओहरिया, सेवकिया अइला हो तोहरे दुआर हो। एहे काते दीना सुतबा, सेवकिया सुतबा हो डारी से रहे। अत तोहारे दुआर पर हो, ओ आरिया बाबू हो सेवकिया हो, ओ अयई ना हो पीपा ए हो मेरा हे। हरी के आवाज लगा दिलियै बाबा, बचियो के आवे होते। हेलो आ आ आ बी बीत्र बाबा। आहे जय।